नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। वक्त टणो जान मोहम्मद में खबर ईंदा पुलिस जो गश्त दौरान खुफिया इतला ते 190 वैंदड़ लिंक रोड ते ॾोह जे इरादे सां बीठल ॾोहरिन सां मुबैना मुक़ाबले दौरान 4 ॾोहारी फरार, 1 ॾोहारी पिस्टल ऐं 2 मोटरसाइकिलुनि समेत गिरफ्तार ॾोहारी जी सुञाणप इनाम याफ़ता दाड़ेल अनवर उर्फ बगड़ ऐं अशरफ कासकेली जे भाणेजे रमज़ान कासकेली तौर थी गिरफ्तार। जवाबदार रमज़ान जी निशानदेही ते मुख़्तलिफ़ जायुनि ते पुलिस कार्रवाई करे चोरी थियल 8 मोटरसाइकिल बरामद करे वरता। गिरफ्तार जवाबदार ते टिंडो जान मोहम्मद थाने ते कलम नंबर 123A गुनाह नंबर 4950 ड्यूटी एक्ट तहत केस दाख़िल कयो वियो आहे। DSP ॾोहे चवण आहे त 7 ॾोहारिन जो हिकु टोलो जेको नवकोट ॾोह टिंडो जान मोहम्मद जे हदुनि में केतिरे अरसे खां ॾोह करे रहिया हुआ। पुलिस कामयाब कार्रवाई करे 1 ॾोहारी पिस्टल मोटरसाइकिलूं हथ करे फरार ॾोहारिन जी गिरफ्तार लाइ छापा हया पिया वञनि। नवकोट गिरफ्तार जवाबदार रमज़ान कासकेली जो क्रिमिनल रिकॉर्ड आहे। जवाबदार ते मुख़्तलिफ़ थाननि ते केतिरे केस दाख़िल आहिनि। DSP ॾोह फरार थियल जवाबदारनि में मुर्तज़ा कासकेली, अयाज़ शेख, अशरफ चांडियो ऐं नज़रू चांडियो शामिल आहिनि, जिन खे जल्द गिरफ्तार करे कैफ़रे किरदार ताईं पहुंचायो वेंदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।